जोहार, ओलगदन होरमारिन। एकासे होरमर असरा एरा लगियर कि एका बारी UGC net गही एग्जाम मनो। एन्ने हुरमी चान नू UGC एंड़ दफा, ओन चान नू एंड़ दफा, ओन बेड़ा जुलाई नू, ओन बेड़ा दिसंबर नू UGC net गही एग्जाम मनी। UGC net, UGC मतलब मंजा केरा यूनिवर्सिटी ग्रांट कमीशन, नेट मतलब मंजा केरा नेशनल एलिजिबल टेस्ट। ई जे मना लगिया, 6-6 चंदो नू हुरमी बेड़ा नू मना लगिया, हुरमी चान एंड़ बेड़ा, एंड़ बार मना लगिया। ई बार, ई दिसंबर नू ई जे UGC net गही एग्जाम रई, आद मन्ना करना चाहिए रहचा, पहें ईद जरा तीरिया दरा ओथरकी रई, त अक्कुन इदिन ईद 29 दिसंबर 2022 गही UGC net गही एग्जाम गही नोटिफिकेशन ओथरकी रई। UGC net गही फॉर्म जे अप्लाई मना लक्की रई, ई जमा ऑनलाइन दी मना लक्की रई। एकसन हूँ, एकासे हूँ UGC net गही फॉर्म ऑफलाइन मला भरा लक्कनर, हुरमी ऑनलाइन दी फॉर्म भरा लक्की रई, ऑनलाइन दी पेमेंट हूँ मना लक्की रई। एरोत अन्ती UGC notification नू एन्दरा एन्दरा बाचका रई, एन्दरा एन्दरा तेंगका रई। तो बरा अन्ती नाम एरदत अन्ती UGC गही वेबसाइट नू एरोत, UGC net दिसंबर 2022 एप्लीकेशन फॉर्म। इजगुत काला दरा एप्लीकेशन फॉर्म भरा ओंगदत, अरा इदिगी नोटिफिकेशन हूँ एरा ओंगदत। UGC net गही जे एग्जाम मना लक्की रई, ईद 83 सब्जेक्ट नू मना लक्की रई। जमा जित्ता भी MA नंजकानर, अरा जे मास्टर डिग्री, PG degree होचकानर, आर गे साइंस अम्बा दरा, अक्कुन जे नेट एग्जाम जो मना लक्की रई, UGC net गही एग्जाम जे रई, आद 83 सब्जेक्ट नू मना लक्की रई। ने हूँ जे इया नू क्वालिफाई नंजकानर, मास्टर डिग्री नंजकानर, अरा पोस्ट ग्रेजुएट डिग्री नंजकानर, इया नू साइंस के सब्जेक्ट अम्बा दरा, इया नू नेकिर हूँ नना ओंगनर। ई एग्जाम पास ने नन्नर are junior research fellowship नू होनर, मखले are eligible Mannar असिस्टेंट प्रोफेसर गही। तो ईद हुरमी बेड़ान मना लक्की रई। इया नू एरदत, इदिगी नोटिफिकेशन नाम एरदत। पब्लिक नोटिफिकेशन रई, इदिगी नोटिफिकेशन जे रई आद उरखी रई 29 दिसंबर 2022 की। इदिगी फॉर्म भर्रा लक्की रई, 83 सब्जेक्ट नू मना लक्की रई, अरा ई जमा जे एग्जाम रई आद कंप्यूटर बेस्ड टेस्ट, CBT mode नू मनो। अरा इदिगी जे भी रई, टूड़ना बचना मला रई, इदिगी एग्जाम जे भी मनो, आद कंप्यूटर नू दिम मनो। एकासे मनो, ईद तेंगका रई, ख़ोख़ा नू तेंगोत नाम कत्था, कि एकासे कंप्यूटर नू नमा एग्जाम चिअना रई। अक्कुन ता नाम इदी ती कत्था ननोत। हुरमी ती मुन्द रई, एरोत एका बेड़ा ती ईद हनी फॉर्म भरना ओरे मना लक्की रई, तो submission of online application form ई जे रई 29 दिसंबर ती ओरे मना लक्की रई। अरा जे फॉर्म अप्लाई मनो कालो ऑनलाइन, अदी ख़ोख़ा नू पेमेंट नन्ना जे रई, जेत्ता भी आलर फॉर्म भरचकानर आर 18 जनवरी 2023 गही माख़ा 11 बजकर 50 मिनट गूटी, 11:50 PM गूटी नू पेमेंट ननो चिओर। होले दिम आर गे फॉर्म भरचका कंप्लीट मनो, हाँ मंजा केरा। इदी ख़ोख़ा नू एरोत, मखले अगर निकिर ती हूँ जरा सा जुक्की कोना गलती मंजा केरा, होले आर या फिर एन्दरा के भरना रहचा अद अम्बरा केरा, होले करेक्शन हूँ नना ओंगनर, जे 18 तारीख मुंजरो कालो, होले 19 तारीख ती 20 तारीख गूटी, 19 तारीख ओरे मनो, अरा 20 तारीख माख़ा 11 बजकर 50 मिनट गूटी ऑनलाइन फॉर्म नू करेक्शन हूँ नना ओंगनर। ठीक रई। अरा इया नू तेंगोर कि नेखा एग्जाम एकसन सेंटर पड़ारकी रई। हुरमी ती मुन्द तेंगोर कि भई नेखा जे एग्जाम जे चिआ लक्कदर, आद एकसन मनो, एकासे नीम एका शहर नीम चाजकदर, अन्ने लेखा नू मंजकी रई कि नन्ना नू। इदिन तेंगोर लगभग तेंगना गे डेट रई आद फरवरी गही फरवरी चंदो गही फर्स्ट वीक नू, उर्मी ती मुन्द नू तेंगोर। अरा एडमिट कार्ड जे रई आद डाउनलोड मनो सेकंड वीक ऑफ फरवरी। फरवरी गही दूसरा हफ्ता जो मनो, अइय्या ती तेंगा हेलरोर कि हाँ, एडमिट कार्ड जे रई आद डाउनलोड मना हेलरो। एग्जाम जे रई आद 21 फरवरी ती 10 मार्च 2023 गूटी। 21 फरवरी 2023 ती 10 मार्च 2023 गूटी मनो। अरा इय्या नू जे रई कंप्यूटर बेस्ड एग्जाम जे रई आद ओन्निंग रोज मनो। पहें एग्जाम जे रई मना हेलरो 21 फरवरी ती ओरे मनो, पहें नेखा एग्जाम एका बारी हूँ मना ओंगी। अर्था बअना कत्था मंजा केरा कि 21 फरवरी गही हूँ मना ओंगी, चाहे 22 गही मना ओंगी, 23 गही हूँ मना ओंगी, 24 गही मना ओंगी, मखले 10 मार्च गूटी हूँ मनो। 21 ती लेके 10 मार्च गूटी गही मझी नू दिम एकलांग के मनो, ओन्निंग रोज एग्जाम मनो। ठीक रई? मखले या तो पैरी, मखले बिड़ु पत्तना गूटी नू। ठीक रई? अच्छा, और ईद एकसन मनो, ईद एडमिट कार्ड डाउनलोड मनो, अइय्या नू तेंगका मनो कि नेखा एग्जाम एकला मना लक्की रई, एका शहर नू मना लक्की रई, अरा एका बेड़ा नू हूँ मना लक्की रई, इदिन तेंगोर। ई जमा जे भी चीज रओ, निमा गे एरते रअक लग्गो वेबसाइट नू, जे यूजीसी गही वेबसाइट रई, ugcnet.nta.nic.in, मखले www.nta.ac.in, इय्या नू हूँ काला ओंगदत। एप्लीकेशन फी एरोत, जे नाम, जे भरोत गुट्ठी, त आदे बगारी, त जनरल कैटेगरी जे रअनर या अनरिजर्व जे रअनर, आर गही 1100 रुपया रई, अरा जे ओबीसी रअनर या ईडब्ल्यूएस रअनर, आ कैटेगरी गही 550 रुपया रई, अरा एससी, एसटी, पीडब्ल्यूडी या थर्ड जेंडर जे मनोर, आर गही एप्लीकेशन फी जे रई, ऑनलाइन एप्लीकेशन फी 275 रुपया। 275 रुपया जे रई, ईद एप्लीकेशन फी रई, पहें इय्या नू जे नन्ना चार्ज हूँ लग्गा ओंगी, इय्या नू बैंक चार्ज हूँ मना ओंगी, अरा जे निकिर ती अगर फॉर्म गुट्ठी भरतोर गुट्ठी, त अदिगे हूँ ईद इय्या नू चार्ज जुदा रई। तो 275 प्लस निंग्है ढिबा लग्गा ओंगी। ठीक, लगभग लगभग कि 300, 325 गुट्ठी नू काला ओंगो। ई बग्गे तेंगका रई, ई नोटिफिकेशन मंजा केरा। अगु एरोत नाम, जे एप्लीकेशन फॉर्म जे नाम भरोत। वेबसाइट नू कादत, तो वेबसाइट नू केरकत ऑनलाइन एप्लीकेशन फॉर्म भरआ गे नंजकत, फिर ख़ोख़ा नू जे वेबसाइट नू नाम अंड़सोत, ई दिसंबर एप्लीकेशन फॉर्म, ई पेज नू कालोत होले इय्या नू नमा एप्लीकेशन फॉर्म नमा भरना रई। इय्या नू हुरमी ती मुन्द नू अगर अपने से भरआ लक्कादत होले इय्या नू एरोत न्यू रजिस्ट्रेशन ती कालोत। मखले नीम सहयोग होआ ओंगदत, निकिर की मदद होआ ओंगदर, कालादर नीम नेट कैफे नू या सीएस सर्विस सेंटर रई असन या प्रज्ञा केंद्र असन हूँ कालादर नीम मदद होआ ओंगदर, असन हूँ आलर भरोर चिओर। तो इय्या नू काना मनी न्यू रजिस्ट्रेशन नू, न्यू रजिस्ट्रेशन नू काना गे ख़ोख़ा नू इसन ओन्टा पेज उरखी काली, ओन्टा पेज बरी काली इसन। तो इय्या नू काला दरा हुरमी ती पहले रजिस्ट्रेशन नन्ना रई, अदी ख़ोख़ा नू एप्लीकेशन फॉर्म भरना रई, एप्लीकेशन फॉर्म भरना ख़ोख़ा नू फिर हुरमी ती ख़ोख़ा नू हनी फी पेमेंट नन्ना रई। तदी ती मुन्द इय्या चिचका रई, एन्देर एन्देर नन्ना रई। ये download information bulletin, information bulletin हुरमी चीज चिचका रई, एकासे नीम नन्ना रई, एन्देर एन्देर नन्ना रई, आद इय्या नू हुरमी तेंगका मनी। तो इय्या नू तेंगका रई कि भाई नेखा ए बग्गे अक्कुन जे नाम इय्या नू एरा लक्का रजिस्ट्रेशन नन्ना ती मुन्द, इय्या नू तेंगका मनी कि भी नीन 275 रुपया निंग्है फी लग्गो, नम्है एसटी गी 275 रुपया लग्गो, जनरल गी जुदम लग्गो, दूसरा लग्गो। अरा बाचका रई कि भाई निंग्है जो फोटो गुट्ठी रई, अदिन एरा ला बढ़िया से, फोटो निंग्है रंगीन या चाहे ब्लैक एंड व्हाइट मना, पहें 80% निंग्है फेस एथरना चाहिए निंग्है। अइय्या नू मास्क अत्तका मला मन्ना चाहिए। फोटो के फॉर्मेट जेपीजी फॉर्मेट में मन्ना चाहिए, स्कैन कॉपी। अरा जो सिग्नेचर जे फोटो जो मनो, आद हूँ निंग्है 10 केबी ती 200 केबी के मझी नू मन्ना चाहिए। सिग्नेचर जे ननोत, नामे जे टूड़ो हस्ताक्षर ननोत, आद 4 केबी ती 30 केबी के मझी नू मन्ना चाहिए। जमा स्कैन कॉपी रई। अइय्या नू काला दरा निमा गे आईडी पासवर्ड कमना मनी, आईडी ता आद अपने मनो कालो, ख़क्खरो कालो, जे हनी रजिस्ट्रेशन मनो होले रोल नंबर जे मनी काली, रजिस्ट्रेशन नंबर मनी काली, आदिन निंग्है आईडी मंजा केरा, अरा पासवर्ड निंगा अपने से कमआ लग्गी, 8 ती 13 कैरेक्टर के मझी नू निंगा मन्ना चाहिए। अरा अइय्या नू ओन्टा हनी कैपिटल लेटर मन्ना चाहिए, ओन्टा सन्नी लेटर, मतलब स्मॉल लेटर मन्ना चाहिए, अपर केस और लोअर केस, अरा ओन्टा नंबर मन्ना चाहिए, अरा ओन्टा स्पेशल कैरेक्टर मन्ना चाहिए, जैसे कि at the rate, hash, dollar, इबड़ा सब कुछ भी मना ओंगे। अइय्या ख़ोख़ा नू काला दरा इसन टिक ननोर, होले फिर इदी के बाद नीम click here to process, form भरना की प्रोसेस मना हेलरो। अइय्या नू काला ओंगदर, इसन नीम काला दरा निमा गे एरा रजिस्ट्रेशन ननोर, अइय्या नू नामे चिअना रई, तंग्है नामे, बबस गे नामे, आयो गे नामे, डेट ऑफ बर्थ, जेंडर निंगा चिअना रई, आइडेंटिटी टाइप, आइडेंटिटी टाइप नू निंगा चिआ ओंगदर नीम PAN card, passport, voter ID card, ration card, bank passbook, driving licence, जे भी निंगा रई अदिन चिआ ओंगदर। ठीक रई। फिर अइय्या नू जे नंबर उठी मनो, अदिन चिअना रई, आइडेंटिफिकेशन नंबर एन्दरा रई अइय्या नू। तो पैन नंबर मनो, पैन कार्ड चिअदर होले पैन नंबर चिचकलके, वोटर आईडी कार्ड नंबर चिअदर, तो इपिक नंबर जे रई अदिन चिचकलके। ते जे भी नंबर मनो अइय्या नू आद चिचकलके। इसन निमा गे हनी कॉन्टैक्ट डिटेल चिअना रई, कॉन्टैक्ट डिटेल के बाद ख़ोख़ा नू निंग्है पद्दा गे परमानेंट एड्रेस चिअना रई। फिर अइय्या ख़ोख़ा नू निमा गे पासवर्ड चुनना रई, अपना मन ती एकअदिन चुना लो हाँ। अरा फिर सिक्योरिटी क्वेश्चन कमआ लो हाँ, और ई कैरेक्टर चिचका सिक्योरिटी पिन अदिन चिआ दरा फिर सबमिट नना चिआ। सबमिट नन्ते दिम फॉर्म हूँ निंग्है हुरमी भर्रो कालो। अच्छा, हुरमी ती मुन्द अक्कुन नाम एरोत कि नमा गे जे इन्फॉर्मेशन बुलेटिन रई, अइय्या नू हुरमी जमा चिचका रई, एन्दरा एन्दरा एकासे एकासे नन्ना रई। यूसी नेट की इन्फॉर्मेशन बुलेटिन नू एरोत नाम, अइय्या नू हुरमी तेंगका रई कि एकासे एकासे नन्ना रई। अइय्या नू जे era National Eligibility Test and pass मन्ना ती ओन्टा फायदा ईद मनी काली कि जूनियर रिसर्च फेलोशिप ख़क्खरी काली, होले जेआरएफ ख़क्खरी काली नेका गे, आर के लिए पीएचडी नना गे ढिबा सरकार तरती ख़क्खरी। पहें नन्नर गे लिए और भी रई तरीका रई, अत्ता ती हूँ ढिबा ख़क्खरी, जैसे कि रई National Fellowship for Scheduled Caste Student, National Fellowship for Other Backward Classes, Maulana Azad National Fellowship Scheme for Minority, एन्ने लेखा रई। एन्ने नमा कुँड़ुख़र गे हूँ रई, आद नेशनल ट्राइबल जे कमीशन रई, आद हनी फेलोशिप चिई, अदिगे फेलोशिप हूँ कत्था मनी, अइय्या नू हूँ भरा ओंगदत। ई दिसंबर 2022 गही जे एग्जाम जे रई, मन्ना बओ जे रई, ईद मनो, ईद फरवरी नू मनो। इदी जे एग्जाम मन्ना गे तौर तरीका रई, ईद एकासे रई, अइय्या नू पहले ती चिचका रई कि भाई एकसन हनी एका सब्जेक्ट निंग्है एग्जाम मनो, अदिन नीम एरा ओंगदर अपेंडिक्स 3 नू, असन काला दरा नीम एरा ओंगदर। अरा जे हनी एका एका सेंटर इदिगे पड़ारो, इदिगे हूँ निंग्है चिचका रई, अइय्या नू हूँ काला ओंगदर। ते ख़ोख़ा नू एरोत। अक्कुन एरदत mode of examination. Mode of examination माने एग्जाम जे रई आद एकासे मनो। अइय्या नू टूड़ना वाला, पच्चा परिया नू टूड़ा लग्गा लगिया। ख़ोख़ा नू फिर हनी ओएमआर सीट नू मना हेलरा। अक्कुन जे रई कंप्यूटर बेस्ड मनी। कंप्यूटर नू इदिगी एग्जाम टूड़ना मनी। काला दरा असन इदिन टिक नन्ना मनो, बचना मनो, टूड़ना मनो। इदिगी मॉक टेस्ट ननोत, मुंजा बेड़ा ननोत। अच्छा। जे एग्जाम जो मनो, अइय्या नू आद एकासे एकासे नी मनो। इदिन नाम एरोत, जे हनी पैटर्न ऑफ एग्जामिनेशन, इदिन नाम एरोत, अरा एग्जाम एकासे मनो। एरा एग्जाम नू दो ठो पेपर मनो, पेपर 1 एंड पेपर 2। पेपर 1 नू 100 नंबर गे मनी पेपर 1, अरा क्वेश्चन जे मनी 50। अर्थात इदी मतलब एन्दरा मंजा केरा कि ओन्टा क्वेश्चन मझी, ओन्टा क्वेश्चन गे निंगा गे 8 नंबर ख़क्खरो। ख़ने 50 क्वेश्चन गे 100 नंबर ख़क्खरो। ईद मंजा केरा। ईद जे मनी फर्स्ट पेपर जे मनी, ईद जनरल पेपर हूँ मनी ओन्टा। जनरल पेपर गा बअना कत्था मंजा केरा कि 83 सब्जेक्ट जे रई, जे कइनो एग्जाम मनो, नेट एग्जाम, 83 सब्जेक्ट गे ओन्टा दिम पेपर मनो, पेपर 1, ओन्टा लेखा दिम मनो होरमर गे। इय्या नू मेन्नर कि भैया जे बचताना टूड़ना रई, अरा जे अनुसंधान नन्ना रई, अदिग योग्यता गे जांच मनी। निंग्है तर्क नन्ना गही जे हुदा रई अदिन एरनर, अरा बचना टूड़ना नू जे समस्या बरई अदिन एरनर, निंग्है घोख एकासे रई अदिन एरनर, अरा एरनर कि नीन ए बग्गे नीन जागरूक रअदय, नीन एरदय दर दुनियन अदिन इय्या ती मेनोर गुट्ठी अरा तेंगोर गुट्ठी। ठीक रई। पेपर 2 जे मनी, आद मनी एका 83 सब्जेक्ट नू ओन्टा जे सब्जेक्ट चाजका रई अइय्या ती। तो एकासे नाम एरदत, नाम कुँड़ुख़त रअदत, नाम कुँड़ुख़र गही जे सब्जेक्ट रई, कुँड़ुख़ मल मना दरा, अदिगे नामे रई Tribal and Regional Language Literature। ठीक रई। तो अइय्या नू नम्है गे एग्जाम जे रई अदिन टूड़ना बचना रई। इय्या नू 100 गो क्वेश्चन बरओ, अरा नंबर जे ख़क्खरओ 200 नंबर ख़क्खरओ। इदवा अन्ने लेखा दी रई, ओन्टा क्वेश्चन गही, ओन्टा मेन्ता गही, निंगा गही नंबर अंक जे ख़क्खरओ, आद 7 अंक ख़क्खरओ। तो 100 गो मेन्ता गही, निंगा गही 200 निंगा अंक ख़क्खरओ निंगा गही। अरा इदी गही जे रई, जे बेड़ा जे रई, एड़ोन मेसआ दरा, अरा पेपर 1 अरा पेपर 2 मेसआ दरा ईद 180 मिनट, 180 मिनट के मतलब मंजा केरा 3 घंटा। 3 घंटा नू निंगा गही 3 घंटा नू निंगा 150 क्वेश्चन निंगा गही सॉल्व नन्ना रई। निंगा गही 150 मेन्ता मनो, अइय्या नू निंगा गही 3 घंटा नू तेंगना चिअना रई, एन्दरा एकासे एकासे रई। अरा अइय्या नू जित्ता हुरमी क्वेश्चन मनी, हुरमी ऑब्जेक्टिव लेखा दी मनी, चाजना लेखा दी मनी। ओन्टा मेन्ता रओ, अइय्या गही चाजा गे निंगा गही रओ, अदे चाजा दरा तेंगा चिआ। ठीक रई? अइय्या नू सब्जेक्ट कोड रई, चिचका रई, अइय्या ती एरा ओंगदर, अरा जे लिस्ट रओ, अइय्या ती काला दरा नीम एरा ओंगदर। अच्छा, हुरमी तिम कोहाँ कत्था रई कि एका सब्जेक्ट गही एन्दरा सिलेबस मनो, इदिन एरना। तो सिलेबस वेबसाइट नू काला दरा हूँ एरा ओंगदत। तो इदी गही वेबसाइट नू कालो तो यूनिवर्सिटी ग्रांट कमीशन गही जे वेबसाइट रई, अइय्या नू काला ओंगदत, अइय्या नू निंगा चिचका रई एका एका सब्जेक्ट गही एन्दरा एन्दरा निंग्है सिलेबस रई। तो पेपर 1 जे तेंगकन आद जनरल पेपर बअनर अदिन, जनरल पेपर, पेपर 1 जे मनी जनरल पेपर मनी, इदी गही नीम सिलेबस डाउनलोड नना ओंगदर, इंग्लिश नू हूँ रई, हिंदी नू हूँ रई। एरा ओंगदर नीम, एरा इदी इंग्लिश नू रई, अरा इदी गही हिंदी अनुवाद हूँ निंगा ख़क्खरओ कालो, इदी हिंदी हूँ। सामान्य प्रश्न पत्र, अरा इंग्लिश नू एरोत होले जनरल पेपर, एन्ने लेखा। ई जमा हिंदी अरा इंग्लिश रई। तो एग्जाम जे रई आद एड़ो मीडियम नू मनी, हिंदी मीडियम नू हूँ मनी, अरा अंग्रेजी मीडियम नू हूँ मनी। अन्ने लेखा इय्या नू एरा ओंगदत। ते एकासे निंगा सुविधा मनी, अन्ने लेखा जमा कुँड़ुख़त रअदत नाम एरा ओंगदत नाम कि एका एका सब्जेक्ट नेखा एका एका सब्जेक्ट रई, अन्ने लेखा पहें होरमर गही पेपर 1 जे रई ओन्टे लेखा दिम सब्जेक्ट रई। एरा ओंगदत नाम। इदी गही लिंक एन डिस्क्रिप्शन चिक लक्कादन, अजगो ती हूँ नीम डाउनलोड नना ओंगदर। पहें यूनिवर्सिटी गही वेबसाइट गही हूँ चिक लक्कादन, हनी डिस्क्रिप्शन नू अजगो ती हूँ काला दरा डाउनलोड नना ओंगदर। इय्या नू पॉलिटिकल साइंस हूँ रई, फिलोसफी हूँ रई, साइकोलॉजी हूँ रई, सोशियोलॉजी हूँ रई, हिस्ट्री हूँ रई, एंथ्रोपोलॉजी हूँ रई, कॉमर्स रई। तो पेपर 2 जे मनी काली, इद इजगो ती जनरल पेपर अम्बा दरा जमा जे रई, इय्या ती ओन्टा सब्जेक्ट जे मनी, आद पेपर 2 मनी। ने पॉलिटिकल साइंस बचा टूड़ा लक्कन आर गही पेपर 2 जे रई, आद पॉलिटिकल साइंस रई, अरा इसन जे हने आर गही सिलेबस रई, डाउनलोड नना ओंगनर, हिंदी नू हूँ, अरा इंग्लिश नू हूँ। एका सुविधा मनो अन्ने लेखा आर ताम एरो लोहर। नाम कुँड़ुख़ गे कत्था ननोत, होले कुँड़ुख़ गे रई आदि गे नामे रई ट्राइबल एंड रीजनल लैंग्वेज। तो ईद एकसन रई भाई, एरदन ओदन, ईद रई 70 नंबर नू। ठीक रई? अरा सब्जेक्ट कोड हूँ इदी गे 70 दिम के। ई 70 नंबर मंजा के Tribal and Regional Language Literature। ठीक रई? ई 70 नंबर में इया नू जो हनी सिलेबस रई, अदिन डाउनलोड नना ओंगदर, इंग्लिश नू हूँ, अरा हिंदी नू हूँ। इंग्लिश नू हूँ नना ओंगदर, इंग्लिश नू। Tribal and Regional Language Literature। इया नू रई, अरा हिंदी मीडियम नन्ने रअनर, अरा हिंदी मीडियम ती हूँ डाउनलोड नना ओंगनर। तो कुँड़ुख़ बचू टूड़ू आबोर गही सिलेबस एन्ने लेखा दिम रई। इद हिंदी नू चिचका रई, अरा अंग्रेजी नू इया ती नाम काला दरा हूँ एरा ओंगदत। जनु जैसे रई सामान्य जाति विज्ञान रई, सामान्य भाषा विज्ञान रई, भारतीय साहित्य रई, साहित्यिक सिद्धांत रई, अरा जनजाति एवं क्षेत्रीय भाषाओं के लोक साहित्य रई, जनजाति एवं क्षेत्रीय भाषा की संस्कृति एवं उसके विभिन्न आयाम, इदिन हूँ एरा ओंगदत। जनजाति एवं क्षेत्रीय भाषा क्षेत्र की कलाएँ, जनजाति एवं क्षेत्रीय भाषाओं के पद साहित्य, जनजाति एवं क्षेत्रीय भाषाओं के गद्य साहित्य, जनजाति एवं क्षेत्रीय भाषा के महापुरुष। जमा कुँड़ुख़ बचु टुड़ु अबुर नीम अख़ा लक्कादर, एम.ए. काबर नंजकादर, अबर एरकादर, जोक पेपर दिम रहचा, आद कुँड़ुख़ नू रहचा, बाकी जमा जे पेपर रहचा, आद हिंदी लेखा दिम रहचा, पहें एन्ने लेखा इद रई ट्राइबल एंड रीजनल लैंग्वेज नू नौ भाखा गे हनी बचना टूड़ना मनी, हन होरमर गे ओन्टा कॉमन सब्जेक्ट चिचका रई। ठीक रई? एन्ने लेखा एरो लोहर होरमर। ठीक रई? एदा तगवारदा दंती। इयु ती नीम डाउनलोड नना ओंगदर, एन्ने हूँ एन हनी कुँड़ुख़ अबुर गे लिए चिचकलो निंग्है डिस्क्रिप्शन लिंक नू, असन हूँ काला दरा डाउनलोड नना ओंगनर। मीडियम ऑफ क्वेश्चन पेपर। जे क्वेश्चन पेपर जे मनो आद जमा हिंदी मखले अंग्रेजी नू मनो। ठीक रई? जेत्ता भी रअदर हनी सब्जेक्ट नू नीम बचा टूड़ा लक्कादर होरमर गे जे मीडियम रओ आद हिंदी अरा अंग्रेजी दी, हिंदी चाहे अंग्रेजी एन्ने दी मना ओंगे। ठीक रई? मार्किंग स्कीम इदिंग रई कि ओन्टा हनी मेन्ता नू निंगा एड़े नंबर निंगा ख़क्खरो निंगा गे। ठीक रई? रई इद हनी रई, each question carry 2 marks। ठीक रई? अरा नंबर निंगा अबारिंग ख़क्खरो जब नीन सही सही उत्तरा चिए। एन्ने लेखा अगर उत्तरा मला हनी चाजे होले निंगा गे निंगा नंबर हूँ मला ख़क्खरो। अरा गलत नीन हनी उत्तरा चिए होले निंगा नंबर हूँ मला ख़क्खरो। ओन्टा हुरमी ती कोहाँ कत्था रई कि इया नू एकसन हूँ नेगेटिव मार्किंग मल्ला। There is no negative marking for incorrect response। ठीक रई? इया नू निंगा एकअम हूँ नीन ननोर होले निमा गे, निमा गलती नीम उत्तरा चिचकर होले निंगा नंबर मला खंडरो, नेगेटिव मार्किंग मल्ला। इदी गे हुरमी ती कोहाँ रई। अरा हनी एलिजिबिलिटी एरोत नाम, क्वालिफिकेशन नाम एरोत कि ए बन्ने हनी इदिन एग्जाम चिआ ओंगनर। तो आरिंग एग्जाम चिआ ओंगनर ने एम.ए. डिग्री होचका रअनर, मास्टर डिग्री, मतलब बआ ओंगदत ने पोस्ट ग्रेजुएट डिग्री होचका रअनर, आर ई एग्जाम टूड़ा ओंगनर। ठीक रई, एकअम सब्जेक्ट नू पहें डिग्री होना संगे संगे बहुत जरूरी कि जनरल आलर जे मन्नर, आर गे 55% नंबर बरना चाहिए, अरा जे एसटी रअनर, आर गे 50% नंबर बरना चाहिए। ठीक रई? माने एम.ए. की सब्जेक्ट नू कम से कम निंगा 50% अंक निंगा बरना चाहिए निंगा। अन्ने लेखा होले दिम नीन इया नू अप्लाई नना ओंगदत। ठीक रई? का एन एरदत? अरा ओन्टा रई कि जे असिस्टेंट प्रोफेसर जेआरएफ आबो नू रई, इया नू चिचका रई कि ने जेआरएफ नना बेद्दनर, आर गे लिए कम से कम निंगा जनरल जे मन्नर आर गे 30 साल मनी, पहें कुँड़ुख़र गे लिए 35 साल रई। कुँड़ुख़र गे लिए 35 साल। जनरलर गे 30 साल, अरा कुँड़ुख़र गे लिए रई 35 साल। ठीक रई? इया नू आर एन्दरा के हूँ मल नन्ना रई। अच्छा। अक्कुन एरोत ने असिस्टेंट प्रोफेसर तैयारी नना लक्कनर आर गे लिए रई, आर गे लिए क्वेश्चन नी मल्ला, आर गे लिए निकिर हूँ नना ओंगनर, कोई दिक्कत मल्ला आर गे लिए, कोई एज लिमिटेशन मल्ला आर गे लिए। मंजा केरा, जेआरएफ के लिए 30 साल और एसटी एससी के लिए 35 साल। अच्छा, रिजर्वेशन की कैटेगरी रई इया नू 15% एससी के लिए, 7.5% एसटी के लिए, 27% ओबीसी के लिए, 10% जीईडब्ल्यू आबोर के लिए। ठीक है? अच्छा। अरा इया नू फिर चिचका रई, इदी गे रजिस्ट्रेशन अरा एप्लीकेशन प्रोसेस जे रई इदिन नाम एरोत। इद एकासे एन्दरा एन्दरा इया नू नन्ना रई। इया नू नन्ना ती मुन्द इदिंग एरना रई। तो जे भी एन्ने एप्लीकेशन प्रोसेस मनो, आद यूजीसी गही वेबसाइट रई, असन इदिन मनो। नन्ना जगह मल काना रई, यूजीसी गही वेबसाइट जे रई, हनी नेट गही जे वेबसाइट रई, यूजीसी नेट गही, ugcnet.nta.nic.in। इसन इदिन काला दरा निमा गे रजिस्ट्रेशन नन्ना रई। यूजीसी नेट गही जे वेबसाइट रई, असन इदिन निंगा गे नन्ना रई। ई जब भी नीम अप्लाई नना हेलरोर, आ बेड़ा नू निमा गे एरना रई, एन्दरा एन्दरा निंग्है गुसन मन्ना चाहिए। उर्मी ती मा बगर एन्दरा रई कि निंग्है गुसन हनी बोर्ड गही कॉपी मन्ना चाहिए। यूनिवर्सिटी बोर्ड गही जे हनी जे रई, अदिया नू नामे, निंग्है नामे, बबस गही नामे, अरा डेट ऑफ बर्थ, एकन्ने रई, अन्ने लेखा दी निमा गे फॉर्म नू भरना रई। ईद मला कि निंग्है मार्कशीट नू निंग्है नामे रई, अन्ने लेखा मला, नीन दूसर नामे बदलाचका होचके, तो अन्ने लेखा मला। अरा निंग्है आइडेंटिफिकेशन एकासे मन्ना चाहिए, अत्ता निंग्है आइडेंटिफिकेशन मने एन्ने लेखा सरकारी दस्तावेज एकई नू निंग्है नामे अरा फोटो रई, अन्ने लेखा। आद निंग्है बैंक अकाउंट पासबुक हूँ मना ओंगी, पासपोर्ट हूँ मना ओंगी, राशन कार्ड हूँ मना ओंगी, आधार कार्ड नंबर मना ओंगी, या वोटर आईडी कार्ड, या सरकारी कोनो दस्तावेज, एकई नू निंग्है नामे अरा फोटो रई। ठीक रई। अरा जे निंग्है क्वालिफाई नंजकादर, नीन जे ग्रेजुएशन, मास्टर डिग्री जे नंजकादर, अदिगे जे लास्ट हनी सेमेस्टर रई, अदिगे मार्कशीट निंग्है गुसन मन्ना चाहिए। मार्कशीट गही नंबर हूँ अइय्या चितारी। अरा निंग्है जे स्टेट कोड रई, रेफरेंस रई, हनी रई, निंग्है हुरमी जमा ऑनलाइन भरोर होले अइय्या नू ख़क्खरो कालो निमा गे। ठीक रई। सब्जेक्ट कोड हूँ ख़क्खरो कालो, चार्ज नना गे जरूरत मल्ला, नीम एका बारी नना हेलरोर, आ बारी निमा गे हुरमी एथरो कालो आ बारी। ठीक रई। कैटेगरी रई, नीम कैटेगरी ती एन्दरा रअदर नीम, इदिन एरके लोके, ने एसटी नेखा गुसन सर्टिफिकेट रई, एसटी भरके लोके। नेखा गुसन मल्ला, चाड़े कमताके लोके। अरा जे निंग्है गुसन मोबाइल नंबर मन्ना चाहिए सही सही, ईमेल आईडी हूँ मन्ना चाहिए निंग्है गुसन। एरा ईमेल आईडी नीम बढ़िया से एरके लोके, एन्ने लेखा मला कि नन्नर गे ईमेल आईडी चिची लेके, ओन्टा बिंदा हूँ, चिन्हा ती हूँ बदलारी काली, ठीक रई। अरा निंग्है स्कैन इमेज, स्कैन नंजका निंग्है फोटो, अरा निंग्है सिग्नेचर मन्ना चाहिए, ठीक रई। आद हूँ जेपीईजी फॉर्मेट नू निंग्है मन्ना चाहिए, एन्ने लेखा नीम एरा ओंगदर। अरा जब एका बारी ऑनलाइन पेमेंट नना हेलरोर, आ बारी नीम चाजा ओंगदर, एकासे एकासे एन्देर नन्ना रई। ठीक रई। तो निमा गे ले इदिंग रई कि नीम नन्नर ती हने भरतादर होले नीम कैश ढिबा चिके, ठीक रई। अइय्या नू निंग्है एटीएम कार्ड गुट्ठी कोनो डिटेल गुट्ठी अमके चिआ गे, नीम सीधे नेखा ती भरता लक्कादर, और मेनके लक्के भैया बग्गे ढिबा मंजा, आ बग्गे निमा गे नगदिया नीम ढिबा चिची लक्के। या अपने से हूँ भरा ओंगदर, तो यूपीआई ती हूँ नीम भरा ओंगदर। ठीक रई। रजिस्ट्रेशन पेज रई, अदिन फिल अप ननके, फिर कंप्लीट एप्लीकेशन फॉर्म अइय्या नू मनो कालो, फिर ला ख़ोख़ा नू, हुरमी ती ख़ोख़ा नू, निंग्है ढिबा हनी, इदा जब फोटो उठी अपलोड मनो कालो, जब बेड़ा से मनो कालो, तब जाके निंग्है गे, हनी फोटो अपलोड मनो कालो होले निंग्है ढिबा पेमेंट नन्ना रई, निंग्है ढिबा निंग्है चिच कालो। ढिबा एका बारी ख़क्खरो कालो, आ बारी निंग्है मनो कालो। ठीक रई। एन्ने लेखा निमा गे फॉर्म भर्रो कालो, अरा जे कंप्लीशन जो हनी पेज मनो, अदिन नीन ले होके। टेस्ट जो मनो, ईद कंप्यूटर नू मनो। जितना टेस्ट मन्ना बरी हुरमी कंप्यूटर नू मनो। इदिन तो बढ़िया से गौर ती एरके लोके। ठीक रई। एन्ने लेखा दिंग रई। इदिन बरना वीडियो तेंगोन अक्कुन इगो दिंग गूटी ईदने। ठीक रई। अइय्या नू विस्तार से तेंगोन कि एकासे निमा गे हनी कंप्यूटर एग्जाम नू टेस्ट नू ओक्कना रई, अरा तेंगना रई। आ गूटी एंगन विदा ननके, अरा आ गूटी दौत माखा होरमारिन बआ लक्कादन।